जिला सालेपुर बारीओल और कोलणपुर अंचल में बहु संख्यार बग और विभिन्न पक्षी मरी पड़ती। बर्ड फ्लू जो पक्षी मृत्यु होइथिबा संदेह करा जाउछि। फल अंचलवासी मध्य भयर वातावरण खेली जाइछि। अन्य पक्षरे पशु संपद विभाग कहिछि परिस्थिति उपर नजर रखिछु और मृत पक्षी नमूना परीक्षा पाई पठाजिबो। पशु संपद उप निरीक्षक सुस्मिता सेठी कहिसंती पक्षी मृत्यु संपर्क में खबर पाइछु। ए संपर्क में उच्च पदस्थ अधिकारी को जणा जाइछि। ब्यूरो रिपोर्ट, मेट्रो टीवी ब्यूरो।